रासका 88 से गिरीबेन ठाकुर अगर चुनाव जीतती है तो वो पत्थरों में से पानी निकालने की तरह होगा जिनको रोकने की कोशिश करी वो और मजबूती से सामने आए कि जो शीशे का बना हुआ भारतीय जनता पार्टी का मकान है अब उसमें दरार पड़ गई है લોકસભા ચૂંટણીના ઇતિહાસ પર જ્યારે જ્યારે નજર કરવામાં આવશે ત્યારે હર હંમેશ ગુજરાતની બે બેઠકો ચર્ચાનો વિષય રહેશે એક છે સુરત અને બીજી બેઠક છે બનાસકાંઠા બેઠક સુરતમાં નિલેશ કુંભાણીની ગદારી કોંગ્રેસને નડી ગઈ જેના કારણે ભારતીય જનતા પાર્ટીએ ચૂંટણી પહેલા જ ત્યાં વિજય પ્રાપ્ત કર્યો અને બીજી બેઠક છે બનાસકાંઠા બેઠક ત્યાં ગેનીબેન ઠાકોરની વફાદારી છે એ કોંગ્રેસને જીત અપાવી ગઈ અને એટલા માટે જ ગુજરાતમાં બે બેઠકની ચર્ચા હંમેશા રહેશે જ્યારે જ્યારે લોકસભા ચૂંટણીનું વર્ણન કરવામાં આવશે ત્યારે બનાસકાંઠા બેઠકમાં ગેનીબેન ઠાકોરનો વિજય થયો છે ત્યારે મુકુલ વાસનિક તેઓ ગુજરાતના પ્રવાસી હતા અને તેમને ખાસ ટકોર કરવી છે ભારતીય જનતા પાર્ટીને ખાસ સલાહ પણ આપી છે અને વધુ પ્રહારો પણ તેમને કર્યા છે કારણ કે અહીં આશરે દસ વર્ષ બાદ કોંગ્રેસનું ખાતું ખુલ્યું છે અને એનો શ્રેય જાય છે બનાસકાંઠાની જનતા અને એમાં પણ ખાસ કરીને ગેનીબેન ઠાકોરને કારણ કે અહીં ફાઇટ ટફ હતી પહેલાંથી જ જ્યારે જ્યારે લોકસભા ચૂંટણીના કવરેજ માટે ગુજરાત તકની ટીમ પણ ગ્રાઉન્ડ ઉપર ગઈ છે ત્યારે પરિસ્થિતિ કંઈક અલગ જ નજર આવતી હતી કાંટાની ટક્કર આ વખતે ખૂબ જ જોવા મળી હતી રેખાબેન ચૌધરી ભારતીય જનતા પાર્ટીના ઉમેદવાર હતા અને ગેનીબેન ઠાકોર કોંગ્રેસ તરફથી મેદાનમાં હતા અને અંતે ગેનીબેન ઠાકોરે બાજી મારી લીધી ત્યારે કાર્યક્રમ યોજવામાં આવ્યો હતો જેમાં ખાસ મુકુલ વાસનીકે ટિપ્પણીઓ કરી છે ભારતીય જનતા પાર્ટી પર અને શું પ્રહારો કર્યા છે સાંભળીએ सिर्फ गुजरात में ही नहीं बल्कि गुजरात के बाहर भी उनमें एक आपने उम्मीद की किरण जगाई है। उसके लिए आपकी जीत में उन तमाम साथियों ने जिन्होंने आपको कामयाब बनाने में मेहनत करी वो तमाम साथियों को भी मैं आज के इस मौके पर बहुत बहुत मुबारकबाद देता हूँ ये चुनाव एक साधारण चुनाव नहीं था जैसा जैसा चुनाव नजदीक आने लगा भारतीय जनता पार्टी ने एक तरह से ये प्रयास शुरू कर दिया कि जो प्रमुख विपक्षी दल है उनका गला ही घोट दिया जाए कांग्रेस के अकाउंट फ्रीज कर दिए गए आम आदमी पार्टी के नेता मुख्यमंत्री दिल्ली के अरविंद केजरीवाल को जेल में डाल दिया झारखंड झारखंड के मुख्यमंत्री, मुक्ति मोर्चा के हेमंत सोरेन उनको जेल में डाल दिया तमाम दूसरे विपक्षी नेताओं के ऊपर कहीं ईडी कहीं सीबीआई, कहीं इनकम टैक्स तरह तरह से इंक्वायरी लगाना शुरू किस तरह से मजबूती से केंद्र में सरकार बनाए ये एक प्रयास नरेंद्र मोदी ने करने का काम किया था लेकिन देखते देखते वातावरण बदलने लग गया जिनको रोकने की कोशिश करी वो और मजबूती से सामने आए और अगर मैं ये कहूं कि बनासकांठा से गेरीबेन ठाकुर अगर चुनाव जीतती है तो वो पत्थरों में से पानी निकालने की तरह ठाकुर अगर चुनाव जीतती है तो इसका मायना ये होता है कि जो शीशे का बना हुआ भारतीय जनता पार्टी का मकान है अब उसमें दरार पड़ गई है अब ये दरार बंद नहीं होगी ये दरार बढ़ते जाएगी और वो कितने तेजी से बढ़ेगी उसका काम हमें तय करना होगा मैं उम्मीद करता हूं जो शुरुआत के यहाँ पर बना स्कार्टासी हुई उसको लेकर कांग्रेस के तमाम साथी गुजरात में और ताकत से आगे आएंगे हमारा प्रयास था जब 2024 का चुनाव आया प्रत्याशियों का कैसे चुनाव किया जाए सभी प्रदेश चुनाव समिति ने उसको लेकर चर्चा करी स्क्रीनिंग कमेटी में चर्चा करी मैं ये कहना चाहूंगा कि प्रदेश के तमाम नेताओं का भरपूर सहयोग हमको मिला अच्छे प्रत्याशियों का चयन हमने किया और कहीं पर भी किसी भी तरह से सार्वजनिक तौर पर कोई मतभेद बाहर में नहीं आए ये पूरे चुनाव भर इसी तरह का वातावरण मैंने दे देखा दे मैं प्रदेश कांग्रेस कमेटी का के अध्यक्ष विधायक दल के नेता हमारे प्रदेश कांग्रेस के सभी पूर्व अध्यक्ष तमाम जिला अध्यक्ष तमाम अग्रिम संगठन वो सभी लोगों को मैं धन्यवाद देता हूँ और रूम का काम बहुत बेहतर ढंग से यहाँ पर किया गया हमारा प्रचार का काम अच्छे से हमने करने की कोशिश करी सब कुछ बड़े नियोजन बद तरीके से हुआ लेकिन अंत में 26 पैसे मात्र हमारी एक सीट आई मुझे उम्मीद थी कि हम और भी कुछ सीटों पर कामयाब होंगे अब वो क्या वजह थी सब कुछ अच्छा हुआ लेकिन फिर भी परिणाम हमारे उम्मीदों के अनुरूप नहीं आए तो वो क्या वजह थी इसकी गहराई में जाने की आवश्यकता होगी प्रदेश के नेताओं के साथ मैं भी बैठूंगा चर्चा करूंगा और क्या वजह थी वो समझने की कोशिश करूंगा लेकिन हर जिले में हर ब्लॉक में हर गांव में कांग्रेस के साथियों ने बैठना होगा और अगले पंद्रह दिनों के भीतर प्रदेश कांग्रेस कमेटी के अध्यक्ष और मेरे पास अगर आप अपनी राय भेजने का काम करेंगे क्या वजह थी તિરાડ પડશે કે કેમ એ તો આવનારો સમય જ બતાવશે પરંતુ એક વાત તો અત્યારે ગુજરાતની રાજનીતિમાં સ્પષ્ટ છે કે ભારતીય જનતા પાર્ટીની જીત તેમના હારની ચર્ચાઓ વધારે થઈ રહી છે અને એ છે એકમાત્ર બનાસકાંઠા બેઠકના કારણે અત્યારે આ રિપોર્ટમાં બસ આટલું જ ગુજરાતના તમામ મહત્વના સમાચાર જોવા માટે અને જાણવા માટે આપ જોડાયેલા રહો ગુજરાત તક સાથે ફરી મળીશું નમસ્કાર